हमनी के 1 घंटा से बोला के बैठौले बाड़ो। ई काहे खातिर काम धंधा के दिन बा, कुछ काम हम करी, आदमी घाम होता, काहे खातिर बोलौले बाड़ो, कुछ बताइबो? हाँ बिल्कुल बताए। तो बताओ। हम बोलौले बानी कामे खातिर। अच्छा। हम कोनो बेकार खातिर नहीं बोलौले। केंद्र सरकार से स्वच्छता अभियान पर बहुत ज्यादा कार्यक्रम चल रहा बा, बहुत ज्यादा जोर बा ए पर। अच्छा। आ स्वच्छता अभियान से लाभ हमनिए के बा। हाँ। मान ली कि अपन शरीर स्वच्छ रखे, घर स्वच्छ रखे, टोला मोहल्ला स्वच्छ रखे, तो स्वच्छता से स्वास्थ्य ठीक रहेला। आ गंदगी से बीमारी फैलेला। ई तो बात ठीक है बा। तो बीमारी फैली तो आदमी के शरीर में तकलीफ हुई, रुपया अनर्थ खर्च हुई। हाँ। तो सरकार यही से स्वच्छता अभियान चला रहा बिया। आ वही पर प्रकाश डाले खातिर आज हम बुलौले बनी विशेष रूप से अपना प्रखंड के बीडीओ साहब के। अच्छा, तब तो ठीक बा। तो कहीं है वहाँ का आयब तो मैंने ए पर विस्तार रूप से प्रकाश डाले जे सरकार का खर्च करती है हमनी के फायदा खातिर, आ हमनी के का करे के चाहिए। बहुत घरे का लगभग समूचा घरे लेट्रिन बनल बा। लेकिन लोग केहू नहीं खेजा, सब केहू बाहर जाता। तो वही पर प्रकाश डाले खातिर वहाँ के हम बुलौले बानी। आ वहाँ का हमरा आशा हो कि अब टाइम लगभग होइए गइल बा। हाँ। वहाँ का अइबे करे बाब, तो यही खातिर हम बुलौले बानी। तो ऐसे अब बैठे के। हाँ। आ वीडियो साहब आए, एक बाद जौन वहाँ के कुछ कहे सुने के हुई। हाँ। अरे राम हो। तो इनका यहाँ स्वागत में खड़ा हमने के हो जाए के स्वागत में खड़ा बड़ी जरूरी बा। नमस्कार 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 नमस्कार। बैठ। हाँ तो सर हम रउआ के बुलौले बनी यही खातिर, आ पूरा गांव का अपना हम जुटौले बनी कि स्वच्छता अभियान पर का सर। तो सर हम रउआ के यही खातिर बुलौले बनी, आ पूरा गांव के लोग हम जुटौले बनी कि सरकार के स्वच्छता अभियान पर कार्यक्रम का बा। ऐसे तो सुनतनी कि जे लेट्रिन के भी पैसा मिल रहा बा, तो का ऐसा बात बा का ये हमनी का अपन खर्चा करके अगर लेट्रिन अपने पैसा से बनवा दी सो तो सरकार के तरफ से पैसा मिल जाई का ओकर। आ उ पैसा मिले खातिर कुछ लागबो करेला का। तनी यही विषय पर स्वच्छता अभियान पर तनी विशेष रूप से प्रकाश डाली, हमनी के समझाई। आज के कार्यक्रम सरपंच साहब रुआ गांव भर के लोग के जुटौले बनी स्वच्छता के प्रति जागरूक करे खातिर रुआ अपने गांव के तमाम लोगों को बिटोले बनी। एकरा खातिर हम राउर शुक्रगुजार बनी कि कम से कम रउरा अपना गांव में स्वच्छता के प्रति आम लोग के जागरूक करे के काम के लिए बनी। जहाँ तक बात बा शौचालय के पैसा के, हमरा अपन अंदाज बा कि रउरा गांव में एक भी घर ऐसा नहीं है जहाँ माननीय मुखिया के सहयोग से शौचालय के निर्माण ना भइल होई। कौनो घर नहीं है जहाँ अधिकांश लोग बा कि रुआ गांव के लोग जन बाहर में शौच जाता। ई जवाबदेही राउर भी बा, पंचायत प्रतिनिधि के बा, माननीय मुखिया जी के भी बा, वार्ड सदस्य के बा, ग्राम कचहरी के सदस्य के बा कि ये अभियान से जन भागीदारी स्थापित करे। आम लोग के ये बात बतावे के कोशिश करे कि हमरा घरे शौचालय बन गइल बा। शौचालय का हम प्रोत्साहन राशि 12,000 रुपया भी ब्लॉक स्तर से प्रखंड स्तर से प्रोत्साहन राशि के रूप में प्राप्त भइल बा। बावजूद लोग खुले में शौच करे के मजबूर बा। ये दुखद बात बा, ये आश्चर्यजनक बात बा। ये एगो सामाजिक कोढ़ बा, ये एगो सामाजिक विडंबना बा। तनिका भर हमरा के बोल लेबे नी। जौन रुआ कहनी हो कि घर घर
शौचालय बनला के बाद भी लोग बाहर में जा रहल बा, तो हमनी देहाती आदमी हई सो उतना हमनी के ज्ञान बा ना, तो हमनी के यह बात बुझाता कि टंकी तो बनल बा लेकिन हती हती बनल बा, 3 फुट गहरा खुनाइल बा, तो ये कितना दिन टिकी? इनमें तो 10 आदमी बैठिए तो आप बुझाता कि ये 1 महीना में भर जाई। सरपंच साहब रउआ के हम बतावे के चाहतानी कि जौन 2 गड्ढा के शौचालय बनल बा, सोख्ता शौचालय, रउआ अनुभवी आदमी बानी, रउआ के एगो बात बतावे के चाहतानी कि ओकर गहराई 3 से 3.5 फुट 4 फुट तक बा, अधिक से अधिक। और रउआ ई बात जानतानी कि सूर्य के रोशनी जमीन के अंदर 3 से 3.5 4 फुट तक जाला। ये से 2 गड्ढा सोख्ता के निर्माण पर सरकार के फोकस बा, सरकार के जोर बा। बिहार सरकार लोहिया स्वच्छ बिहार अभियान और संपूर्ण भारत स्वच्छता योजना ग्रामीण भारत सरकार के, ये दोनों संयुक्त प्रयास से यह स्कीम पूरा देश में, पूरा बिहार में चलता। तो ये मालूम होके के चाहिए कि सूर्य के रोशनी 3 3.5 फुट तक अंदर तक जाला। वो सोख्ता शौचालय की क्षमता बा कि प्रतिदिन 30 से 35 लीटर पानी उस सोख्ता शौचालय सोच ली। रउरा गाँव बताई कम से कम 100 गो शौचालय बनल बा, प्रत्येक परिवार में 10 गो 12 गो लोग ओकरा में प्रयोग करे जाला। बताई 2 वर्ष के अंदर कोनो शौचालय के एगो गड्ढा भी भरल बा? बताई ना लोग जइबे कहाँ करेला। मान ली कि परिवार में लोग पेट खराब होला तबे शौचालय में जाए के चाहेंगे, डरे ना जाला जे 10 दिन में भर जाई ना। उनकर गलत मानसिकता बा, ये गलत सोच बा। रउआ परिवार के 10 से 12 आदमी रोज में प्रयोग करे जाई, उनमें शौच करे जाई, तो ये बात रुआ जान जाई कि वो 2 भरिस 2.5 बरिस 3 बरिस में भी ना भरी। 2 गड्ढा शौचालय के मतलब यह बा कि 2 गड्ढा के शौचालय बनल बा, एगो शौचालय के रुआ बंद कर देम, ओकर जौन वाई जंक्शन लागल बा उनमें बंद करे वाला सिस्टम बा, ओकरा के ढक्कन से एगो बंद कर देम, एगो में रुआ चालू रखेम, उनमें रुआ शौच करे जाएम, एगो गड्ढा में गिरी। आज जैसे ही रुआ उम्मीद मालूम होता कि एगो भर गइल बा तो ओकरा के बंद कर दी, दूसरा के चालू कर दी, उनमें चूना डाल दी, ब्लीच डाल दी, 6 महीना के अंदर उ सड़ गल के खादर हो जाई, उ बुझी कि सोना हो जाई। ओकरा के अपने खेत में प्रयोग करी, ओकरा के उठाई, 6 महीना के बाद उ ना बदबू दी ना गंध करी और दूसरा शौचालय के रुआ चालू कर दी। जहाँ तक की बात बा स्वच्छता के प्रति इहो रुआ के बता देता नहीं। तनिका बराबरी 1 मिनट रुक जाई। तो कहे के मतलब रुआ ई बा कि माने एगो जोन गड्ढा बा उनमें 10 परिवार अगर दोनों बेरा बैठी तब ओकरा भरे में 2 साल लग जाई। हाँ 2 साल से बेसी लगी। कितना दिन तक चली? हमारे शौचालय रुआ देखत नहीं सरपंच साहब कि हमरा लगे 3 गो शौचालय बा। अच्छा 3 गो शौचालय में 2 गो शौचालय के प्रयोग होला। हमरा घरे कम से कम 20 आदमी बा। शौचालय के बनला 2.5 बरिस हो गई। 2.5 बरिस में हमारे 1 गो शौचालय के सोख्ता नहीं भरल। ऐसे ई अपना मन से ही बात लोग निकाल दे कि बहुत बड़ शौचालय पर सेफ्टी टैंक पर सरकार पैसा नहीं दे। प्रोत्साहन राशि 2 गड्ढा के जो जलबंद शौचालय बनता रुआ गांव में घर में वही पर सरकार पैसा दिले। ये रुआ स्पष्ट होली कि जो सेफ्टी शौचालय बा उ प्रदूषण करेला, ओकर जो पानी ओवरफ्लो होला उ जाके कहीं गड्ढा में नाला में बदबू भी करेला। हाँ गिरेला। आ 2 जलबंद शौचालय के जौन पानी बा ओकर जौन गहराई बा, लंबाई बा, चौड़ाई बा, वो चौड़ाई लंबाई के क्षमता बा कि कम से कम 30 लीटर 35 लीटर पानी रोज सूख ली। तब ऐसे मतलब बा तनिका भर 1 मिनट। तब एक मतलब बा कि अगर 10 परिवार दोनों टाइम बैठी हो लेट्रिन में तब वो एगो गड्ढा भरे में 2 बरिस लग जाई। एक मतलब कि हमनी के ना समझी बा, हमनी के बात समझत नहीं सर, लेकिन रउआ ई बात आज समझा देनी
तो हमने के समझ में आ गई। आज से हम आशा करतनी कि जितना भी आदमी यहाँ बैठल बड़े अपना अपना घरे जाइ हैं, पूरा परिवार के बात समझई हैं कि एगो गड्ढा भरे में 10 परिवार अगर सुशीलवा टाइम बोला। बैठी हैं तो वो कम से कम 2 साल लग जाई, तो फिर हमने के डेरे का जरूरत बा। तो हम आशा करतनी कि आज से पूरा गांव हमार बाहर कबो न जाई, वही शौचालय में ही बैठी। देखिए सरपंच साहब रुआ का हम बतावे के चाहतनी कि शौचालय में शौच कैला के आ खुला में शौच कैला के नुकसान आ शौचालय में शौच कैला के फायदा रौरा एकरा पहले बतौनी है। ई सच्चाई बात बा कि हम खुला में शौच करे जातनी, कहीं रास्ता पर जातनी, सड़क पर बैठे तानी, खेत में बैठे तानी, तो कम से कम हम 10 गो बीमारी के लेके अपना साथे हम अपने घरे आवतनी। रौरा के बताओ तनी कि खुला में शौच कैला के का नुकसान बा। खुला में शौच कैला के नुकसान रौरा जानता, सब लोग ई बात जानता, हमरा से अधिक सब लोग जानता। ग्रामीण क्षेत्र के लोग बा, गांव में रहेला लोग बा, प्रैक्टिकल बा, अनुभव बा रुआ लोग के। खुला में शौच रुआ करे जाता नहीं, रौरा घर के, हमारा घर के, गांव भर के लोग के, जहाँ शौच करके आईनी फिर दोबारा जाकर रुआ ओजी बैठत तनी, ओजी बैठत तनी तो रुआ अपना चप्पल के माध्यम से, रुआ अपना कपड़ा के माध्यम से, रौरा अपना बाल के माध्यम से, रौरा अपना घड़ी के माध्यम से, रौरा अपना मोबाइल के माध्यम से अपना घरे रुआ वायरस के ले आवतनी, जेकरा कुछ लोग विषाणु कहला, कुछ लोग कीटाणु कहला। आज जान जाई वो वायरस के कारण कम से कम 10 गो बीमारी होला। रौरा शौच का कहीं नहीं, मक्खी और रुआ अपना शर्ट के माध्यम से, कमीज के माध्यम से, बाल के माध्यम से घरे ले आनी, खाना खातनी, वो गंदगी पर बैठल मक्खी रुआ खाना पर बैठतिया और विषाणु पैदा करतिया, कीटाणु पैदा करतिया और ओकरा के हमनी के खा जतनी सन। एगो शौचालय बाहर शौच कैला से जौना के लोग कहेला कि हमरा कलकल हो गई, खुजली हो गई, दिनाय हो गई, उकवत हो गई, एलर्जी हो गई, ये सब विषाणु के कारण होला। यहाँ तक ले कि डायरिया, डिसेंट्री भी ओकरे कारण होला। ऐसे तमाम लोगों से कहे के चाहता नहीं कि रुआ घरे शौचालय बन गई बा और शौचालय में रुआ जाई, शौचालय के उपयोग करी और ये अभियान के जन भागीदारी से जुड़ल ही राउर, हमार और सरकार के सार्थकता बा। अधिक से अधिक लोग के हम ये बतावे में सफल हो जाई कि खुला में शौच कईल हमरा खातिर, हमरा परिवार खातिर, घर खातिर, समाज खातिर एगो बीमारी बा, भयंकर बीमारी बा। ई जहिया हमनी के समझावे के कोशिश कर देम सन, जहिया ये अभियान के हमनी के जन भागीदारी से जोड़ देम सन, तहिया बुझ जाए कि अभियान के सार्थकता हो गई, यह अभियान में हमनी के सफलता हासिल कर लेनी सन। इतना ही ना, अभी देख आ गई ये पंचायत के स्वच्छताग्राही राहुल महतो। सरकार हर पंचायत में एक स्वच्छताग्राही के लोग के जागरूक करे खातिर स्वच्छता के प्रति नियुक्त कैले बा कि पंचायत में जाई, अब पंचायत में खुला में शौच कैला के नुकसान और शौचालय में शौच कैला के फायदा ई जाके चौपाल के माध्यम से लोग के बिटोर के शौचालय कैसे अधिक से अधिक बने, एकरा के आम लोग के ये अभियान के हिस्सा बनाई, ओकरा के उत्प्रेरित करी। ये से सरकार हर पंचायत में एक एक स्वच्छताग्राही के बहाली के लिए। अभी सुशील जी आगे भी स्वच्छताग्राही बढ़ेगो और अपना पंचायत में कैसे लोग के मोटिवेट करे के बाद स्वच्छता के प्रति ये भी कुछ बताई हन, चर्चा करी हन। और एक बात रो पूछनी है, जे शौचालय आज जो बनता ओकर पैसा मिली कि ना, ये हम बतावे के चाहता नहीं कि जिला और स्टेट से मार्गदर्शन मांगल गई बा
जौन आज नया शौचालय बनाओ तनी, उम्मीद रखी कि वो शौचालय के पैसा मिली, बशर्ते राउर जनप्रतिनिधि के काम बा, चाहे छोट जनप्रतिनिधि होकस या बड़ जनप्रतिनिधि होकस, कि आम लोग के व्यवहार परिवर्तन कैसे कर दे, सोच कैसे बदल दे। जो बाहर में शौच करे जाता वो अपना शौचालय में शौच करे जाओ। ई जवाबदेही जितना हमार बा उतना जनप्रतिनिधि के बा। चूँकि ये जी रोज रहता नहीं, वो आदमी के व्यवहार परिवर्तन कैसे कर दिया, ये पर मीटिंग करनी, बैठक करनी, आम लोग के जागरूक करनी, जन भागीदारी के स्थापित करे खातिर काम करनी, ये बहुत सराहनीय काम बा। ऐसा काम होके के चाहिए। ई बताओ तनी, जब खुला में शौच मुक्त हो जाई तो हमार छपरा माझी के गो आदर्श प्रखंड के रूप में, रौरा पंचायत के आदर्श पंचायत के रूप में स्थापित करे खातिर इतना ही ना, इहो रुआ के बतावे के चाहतनी, जहाँ दलित बस्ती बा, जहाँ के लोग के पास जमीन नहीं के शौचालय बनावे के, सरकार वो समुदाय खातिर जहाँ जमीन बा, सरकारी जमीन बा, मुखिया जी के, सरपंच साहब के माध्यम से वो जमीन, मैं इतना ही कहकर आप तमाम लोगों को धन्यवाद देता हूं। आप लोगों का, तमाम लोगों का शुक्रगुजार हूं कि आपने इस अभियान को सफल बनाने के लिए कार्य किए। आई बानी तनी इहो का दू शब्द ए पर प्रकाश डाले, तनी हमनी का सुन बानी सुनाओ जा। तमाम लोग के धन्यवाद चाहतनी कि कम से कम ये स्वच्छता के प्रति रउआ लोग जागरूक बानी, आ जागरूकता लावे के एगो प्रयास करतनी। हमनी के केंद्र सरकार स्वच्छता के प्रति, बिहार सरकार स्वच्छता के प्रति बहुत जागरूक बा। तरह तरह के योजना चलावल जाता, कैसे पंचायत सुसज्जित होको, कैसे गांव सुसज्जित होको, कैसे सफाई रहल जाओ, कैसे हर व्यवस्था साफ सफाई रहो, ए पर सरकार ध्यान देले बिया। हमनियों के एकरा प्रति जागरूक होके के चाहिए, एकरा प्रति जागरूक रहे के पड़ी। रउआ लोग जानता नहीं कि लोहिया स्वच्छ बिहार अभियान के तहत हर घर में शौचालय देहल गईल, आज भी बनत हवे। आज भी जो शौचालय बनावता ओकर 12,000 के अनुदान राशि सरकार दे रहल बिया। एकरा साथ साथ जहाँ भी दलित बस्ती बाटे, दलित लोग के जमीन नहीं खे, घर के सिवाय जमीन नहीं खे, उसकी सामुदायिक शौचालय के रूप में सरकार बनावतिया। सामुदायिक शौचालय बना के वो लोग के साफ सफाई रहे के, व्यवहार परिवर्तन करे खातिर हर पंचायत में एक गो स्वच्छता ग्रही के बहाली कैले भी है सरकार। ओकरा साथे साथे मुखिया जी लोग, हर पंचायत समिति के सदस्य लोग, हर छोटा से छोटा पद पर जे भी बा, हर बड़ा से बड़ा पद पर जे भी बा, सब लोग के सरकार मीटिंग लेती है कि एक एक व्यक्ति के जागरूक करी, व्यवहार परिवर्तन कराई कि खुले में शौच ना कइल जाला। सरकार के द्वारा हर जगह, हर स्कूल पर, हर सामुदायिक भवन पर स्लोगन लिखल गईल बाटे, फोटो के साथ स्लोगन देहल जाता कि ताकि लोग अभी से भी अपना व्यवहार बदले, विचार बदले। रउआ लोग के भी विचार, रउआ लोग के भी अगर देखे में कोई लौकता कि बाहर में शौच करे जाता, ओकरा के बुलाई 2 मिनट समझाई कि भाई अब तू बाहर में काहे शौच करे जाता। बाहर में शौच कइला से तरह तरह के बीमारी होता। कोनो ही जरूरी नहीं है कि जब बाहर में जाता ओकरे बीमारी होई, ओकरा आस पड़ोस में जाए वाला रास्ता राही बटोही के भी बीमारी हो सकता है। ठीक बा। ऐसे रउआ लोग से हमरा आग्रह बा, विनती बा, निहोरा बा कि रउआ लोग एकर विचार बदली, व्यवहार बदली, खुले में शौच मत जाई, शौचालय में शौच करे जाई, साफ सफाई रही। धन्यवाद। हमनी के सामने बीडीओ साहब या यहाँ का स्वच्छताग्राही जौन भी स्वच्छता अभियान पर प्रकाश डलनी, ए पर हमनी के अमल कई बहुत जरूरी बा। आज से हमनी के प्रण कई जाओ कि खेत बधार में शौचालय करे केहू ना जाई, अपना घरे जौन बनल बा शौचालय ओकरे उपयोग कई जाई। आ दोसर के अगर जात भी बा तो वो आदमी के हमनी के समझावल जाई, ए विषय पर बढ़िया से बतावल जाई
आज से हमने के प्रण करे के कि अब बाहर शौचालय करे ना जाइल जाई। यही पर आप कह के आप हम बात समाप्त करता नहीं। जय स्वच्छ जय भारत। जय स्वच्छता जय भारत।